3.5 हातेर। वा, वा। पण म अबेस्तानी खूप ग्रंथेर माई वाचो। वाचे। खूप ग्रंथेम वाचो बाजीराव महाराज। हा रे, हा। पण म नतनी आडळी, पण भुरिया कोनी आडळो, भुरिया। खर वात। भुरिया छे। छेनी, भुरिया छे। काई महाराज? नतनीर परमाण प्रत्येक जाग छ, पण भुरियारो छे। छेनी, छे। ध्यान करन बोलेर छ आपणेन। हा। काई कछ? घणो जाळो छ रे घण दूर। अरे, अरे। ए, चार दिहे लटू पटायर। विचारेरो छ रे पायंडल। चार दिहे रटू पटायर। विचारेरो छ रे पायंडल। अरे। अरे, अरे। ए, विकारेरो काटा भंग जाय। सायकल पंक्चर वे जाय। विकारेरो काटा भंग जाय। ई सायकल पंक्चर वे जाय। बोल की। अरे। हो, हो, हो। हमार संतोष महाराज भी सुंदर आसो बोले। वा। दिह कतराक महाराज? पाच। पेलो स्थूल दिह। हा, हा। म काई केतो, पेलो स्थूल दिह, सूक्ष्म दिह मरेनी छ, वोन मारेवाळो चाव। वा। सूक्ष्म दिह मरेनी, स्थूल दिह चलो जावछ, पाचेर माई पाच भळ जावछ, पण सूक्ष्म दिह जो छ, ई जीव एरे माईती निकळो तो सूक्ष्म दिह माई जावछ महाराज, सूक्ष्म दिह। दुसरो देह म्हणजे काई, दुसरो काई देह नी म्हणा। आपण आती दिने तो उलेनी। पण आपणे माई स्थूलेर माई सूक्ष्म छ, वो सूक्ष्मेर माई जीव प्रवेश करछ। वा। अन वो सूक्ष्म देहेम जीव प्रवेश करताईन कर्म धर्म काई जो कीधो, हा, हा। तो वोर गठडी बंधावछ, केम सूक्ष्म देहेर माई। अन वो देह लेताणी आंग जाणो छ आंग। आंग हमार महाराज के जू जातू जातू 16 नंदी, 16 पुरी लागस। हा। यात्री नामेर नंदी लागस। हा, पण वो नंदीरे पर जाय सारू काई करणू लागस। काई रा? श्राद्ध कशान कररे छ आपण? हा। हाई कार्य छ कसे सारू? हा बा। पण एर माई आजी अपुरो छ आपणो, अपुरो, पूर्ण करतू आयनी आपणे। हा, हा। यात्री नंदीर पर जर जायर विय, हा, हा। पण मार्ग दीच महाराज जाय सारू। वा। अब महाराज के यम लेन आयनी यम। लेनाळो यम छेनी, यम बॉस। हा। बॉस। खुर्ची काय बेठोच बापू येने नी, खुर्ची बेसाळो, यम म्हणजे खुर्ची बेसाळो। अन वोर दूत लेन आवच दूत। यम सांगे आपुल्या दूता, जेथे होय हरी कथा। जाय सारू। कत? जत भगवानेरो भजन वत सत्ता छे के लागो। कोण? यम वोर दूतेन केरो। पण आपण डायरेक्ट केरे छा यम लेन आयो, यम लेन आयनी महाराज। कोण के लागो? शास्त्र तो केरोच वोर दूत लेन आवछ। पछू दूत लेताणी आया वचन कना। हा। जना बाजे पड जाय जना। हा। पछू मनक्या बकवाना चालू कर दच जना बाबू। हनु करस कस। दचकच कस। हा। 3 दनेर आंग वोन विसारो देना कस, 3 दनेर आंग। आरो छू। सपना नाळी। अब शेत केर दे। सपना नाळी, चेहरा नाळी। चेहरा नाळी, सपना नाळी, सपने प सपना, सपने प। आव करत 3 दन। आवच नी सपना? हा। हरदेम कुण रकाडच भेन सपनो? हरदेम रकाडच। आपण तो सो जावाचा, सोयवाळो कुण छ न जागेवाळो कुण छ? अरे सपनो आवच, सपनो हरदेम रचन परभाती उठन मनक्या कच मन सपनो आयो। हा। भूतडी आई किंवा काही आयो, ई सपनो परभातीन कच, पण सपनेन हरद कुण रकाडच माई? वा। करन संत के लागे, हा। यमान हुबरे गे। हुबरे गे। दूतान हुबरे गे। हाव रे। हातेर माई फासो कुणसो छ? वा। अन यम जेन काळ कच काळ। काळ। मारेरो अधिकार यमेन छेई। छेनी। दूतेन मारेरो सुद्धा अधिकार छेई महाराज, भजन सांभळलो पॉइंट एकदम। हा। मारेवाळो कुण छ? छ कुण? दूतान हुबरे गे कसे सारू? फक्त ले जाय सारू। बस, मुराळी। मारेवाळो कुण छ? मारेवाळो कोई अलग है महाराज कोईतरी। लेजावाळो वेगळो, मारेवाळो वेगळो, सजा देवाळो वेगळो। हा, बकळोक जो। पण वो येरो फासो पडगो दूतेरो गळेर माई। मारेवाळो नाळीज बेन काई, मारेवाळो कुण छ, मारेवाळो ही बाण मारच। ओर बाणेर नाम काई छ मारेवाळेरो। ओन बाण जो हातेम धनुष्य छ महाराज। अब विषय लागोच करन केरो छु, म मोवडीर विषय जावणी पण केरो छु। ओर हातेर माई धनुष्य छ, उ धनुष्येर नाम काई छ, उ बाणेर नाम काई छ, उ छोडते ही मनक्यान लागच कत, मनक्यारो जीवात्मा जे जावच, कुणसे पाच जागेन जावच, पाच जागेन। जे मनक्यारो पाच जागेन जीव जावच, एकच जागा असं की वतेन जर जीव गेतो, उ मनक्या मोक्षेन जावच। वोन कच मोक्ष। अन आपण केवढी ले जारे छा? यमपुरीर वाटेन। अरे तमेन काई मालम जी यमपुरीन गे छा क मोक्षेन गे छा? छेनी। तम विषय मांडरे छो काई? हा। दी वाटे छ महाराज, एक मोक्षेर, एक यमपुरीर। चालो, यमपुरीर वाटेर विषय वतावा आपण। हा। पछ जीव जेन फासो नाक दिने, पछ ई देह आत रेगो, पछ आपण महाराज वोन दहन कराचा। पछ चारी वडीन आपण काई कराचा? पाणी फेरच। हा। पाणी फेरेर काई कराचा? पाणी फेर दिने। हा, हा। या फुटे हांडी लेला चल, आरती बोळ पाणा कसा चारी वडीन हनू फेरच। फेरच कोनी? हा। अन वथेती आंग। हा, हा। 13 दन जीवात्मा वतत रच, 13 दन। वा रे वा। 13 दनेर नंतर निवद खाताणी। हा, हा। वथेती आंग वाट चाल करच। अन वाट चाल करताणी 348 दन लागच, 365 दन कोनी। 348 दन लागच। हा, हा। अन वत जावच कना। पछ मोक्षपुरीन वतेती आंग आंगेर वाट मळच। वाट करताणी काई कछ? काई? ए, ऊचे वाळेन मारो निरोप घर। हा, घर जावा मन री है ना। ऊचे वाळेन मारो निरोप घर जावा मन री है ना। ऊचे वाळेन मारो निरोप घर जावा मन री है ना। ए, सूक्ष्म देह धारण करन। वाट चाल जंगलेरी रे ना। ऊचे वाळेन मारो निरोप। ऊचे वाळेन मारो निरोप। आहो, इदी आत रेगो। हाई थोडी लेगो सोबत। हा, हा। हाई आतच रेगो। रेगो। फक्त सूक्ष्म देह छ महाराज सोबत। वा। सजा केन छ? जीवेन छ, क आत्मान छ, क केन छ? क शिवेन छ? सजा छ केन, एर माई भोगता कोण छ? एम फक्त विषय भोग्याळो फक्त कोण छ महाराज? मारो टोटल। एम भोगेवाळो, विषय भोगेवाळो छ कोण? जीव छ का शिव छ का आत्मा छ? तीन छ नी एर माई, जीव, शिव आणि आत्मा। वा। एर माई फक्त भोगता जीव छ महाराज, जीव। वोर नाम जीव। आत्मारो संबंध छे, ई प्रकाश पडरो चारी ओळी। हाव। ई गोबरे बी पड जाव। हाव। गटारे पड जाव। पड जाव। कती पड जाव। हाव। पण लपटावच काई हो? अजिबात। भरावच काई हो? अजिबात भरायनी। काटेती कटायनी, पाणी भिजायनी, अंगारेम बळेनी। बळेनी, बळेनी। पण जीव आत्मान महाराज सूक्ष्म देह धारण कर लिदे। हा। अन धारण करताणी वनेर वाट चाल किदे महाराज। हा। जे जंगलेर माई, हा, पाणी छेई, जे जंगलेर माई काही छेनी, असो किर जंगले माई ले जावच जावू। उचेर वात काही मन मालम छे, लकमेल जो केरो जो। तू जान, होटो आई। महाराज, थांब नी तू। मन केस तो पुन्हा होटो। म काई उच्च जाईन, जन उच्चेती फोन लगाई, कते कते लेगे। अब अंदाजेती केरो छु म। हा। एक तांडे महाराज आये महाराज। आयो। महाराज आये, महाराज केला गो, महाराज। महाराज। जर काही डोकरी, डोकरा, दादी, दादा मर गे, शे दकाळू केला गो हेटेती। शे दकाळू। हेटेती दकाळू केला, पण 500 रुपया फी। बस। 500 रुपया फी। अब कोई 500 रुपया देना करेन महाराज। हा। दकाळ रे, मार बापूर मुंडो दकाळ रे। दकाळ रे, मारी याडीन दकाळ बकाळ। 500 रुपया देना का? हा। अन महाराज वर मुंडे कन कान झले जा, महाराज। देख। देख, खरे बापेरो जर हिस तो दकावच केला, नी तो दकाय। हा। अब केन खोटे बापेर हे वाटस। हाव, हाव, महाराज, दकारो, काई फटका बांधन बेटो डोकरा। देख, देख। दकारो, देख। दकारो। हनु केता केता जत्रा लोक ते शेर बारी वेगी। वेगी। पण हमार राजू महाराज सरको एक खट्याळ मनक्या र। हा। उ केला गो महाराज 1000 लेल। हा। पण मार दादा, दादी, परदादा शेज दकाळ केला गो पुरे। दकाळ केला गो। ठीक छ केला गो, 1000 लेल। हा। अन कानेम केरो महाराज। ओय। उद्या, उद्या, उद्या करो केला गो डोकरार पटका। देख, देख। राजू महाराज केला गो, दकारो कोनी नी? दकारो कोनी। राजू महाराज केला गो महाराज। हा। ऊ केला कोनी कानेम खरे बापेर हेतो तो का होत? हा। न राजू महाराज केला म खोटे बापेर हे जाय था। हे जाय था। दकारो कोनी केला ऊच। एक बार दकाळच मन। का? हाई अंदाजेती केरे छा आपण। पण जीव आत्मा जारो छा। पण 16 पुरी वलांड्याळो, पेल सोहमपुरी। पेल सोहमपुरी। अन पुन्हा आंगाडी वरे वर नंदीच महाराज। ओ ये दूध जको खिचते ले जावच, वर बडते ले जावच, आबू जन जाई म जन क्यों तमेन काई काई जो बा। हा, नी, हा। पछ वत ले जावच, ले जातू, ले जातू, यात्री नामेर नंदी लागी छ। हा। पण वो नंदीन पार जर करेवाळो मनक्या विया। हा। वत आठ छ महाराज, आठ। काई काई वस्तु लागच, वो दान देणु लागच, वो मनक्यार नंदी पार होच। पण वो वस्तु कुणसी कुणसी छ? हा। वो विषय चालियो जुजू आंकी आपण। पेलू यात्री नामेर नंदी लागी, ओर माई पाणी छेनी, राधोडा, लोई, असो व्या, मन मालम छे, पण वो केरो जुमा अंदाजेती। हा, नी, खरी। पण वो नंदी माईन पर जायेर छ, वत आडा नाखे। हा। पण वो नंदीर पार जावाळो मनक्या कुणसो छ, ओन काई दान करणो लागत छ, ओन काई देणो लागत छ, जन वो दान हो, जन वो मनक्यान पार लज, पार। ए, उजे वाळेन मारो निरोप। ए भूमीरो करणो रे दान। ए बोल बोल। भूमिदान करत नाही, भूमिदान। पेलो भूमिदान। ए दुसरो होई देख दान। वा वा। काईच दुसरो। तली करणो लागे देख दान। उजे वाळेन मारो निरोप। उजे वाळेन मारो निरोप। आहो। पेलो भूमिदान। भूमिदान करत काई बाजीराव महाराज? हा, जे करत भूमिदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, आणि दान म्हणजे दान। ओरे नंतर दुसर वस्तू म्हणजे तीळ, तल्ली। आता एक तल्ली दान केले तो उच 32 सेर करच गज उच। जाई जन म फोन लगाई, बाजीराव महाराजेन लगाई पहिलो। कोनी? बाजीराव महाराजेन लगाऊ तुम्ही। हाव नी? अन ओर नंतर दुसरो दान। काई छ? अब केत जायवाळो छू नी, म कशे, म अडका उडकीर भजन लूनी, म सरळ सरळ लूछू। काई के? दुसरो दान। काळ कपेली गावडी। काळ भूर रही जाय गावडी, धोळो डाग न रही जाय। ऊ गावडी जर दान दिने, तो वरे पर जा, पण वरे परलो पाणा जंगल नाळीच, वरलो वेगळो जंगल नाळीच, पण वो नंदीरे पर जायेर वक्ते दुसरो जंगल लागच। आब चमकेन लग जा भाऊ, जायेर तो पर। एर सारू, वो गरुड पुराणेर भाषा छ, जन वो एर माईती जान पुन्हा पेलपुरी म्हणजे ओन सोहमपुरी, वो पुरीर माई कतरा दन रेवाळो छ, काई रेवाळो छ, जीव आत्मान, एम दरबारेर माई, एम मार्गेन जाय सारू मार्गेन। पण मन एक भजन केर छ, जो स्थूल देह छ, हाई कतरा तत्वेरो। वत वेगो एक पुरी माई चले गे, अब आंगेर पुरी आंग बाजेर माई विय। पण पेलो तत्व, ई पेलो देह 25 तत्वेरो। 25। पण एवढी संत के लागे, एक तीन पाच मेळा 25चा, 36 तत्वाचा मूळ हरी। 36 तत्व लागेवाळ छ। अन 36 तत्व लागताणी पेलो देह तयार वेवाळो छ महाराज। हा। भरा हुआ सो छलकत नहीं, छलकत है सो अंदाज। वाह, वाह, वाह। घोड़ा कभी भूकता नहीं, भूकता है गधा। बोल, बोल। घोडो कनाई भुकेनी महाराज। पण गधा वकरडी भावाळो डंग हानु उफाळीच मारो। भरो घडिया कनाई छळकेनी। पण आदो घडिया माते भरेनी हानु छळकाच परत। हानु, हानु, हानु। हा, मनक्यान चाले देनी एर सारू। अब म काई असो ज्ञानी छेनी, तम बेटे जको ज्ञानी छो। म एक बारक्यासो मनक्या छू, बारक्यासो मुंडेती केरो छू, पेलो स्थूल देह। ए, एक तीन पाच, मेळो 25रो रे, 36 तत्वेरो मूळ हरी। एक तीन पाच, मेळो 25रो रे, 36 तत्वेरो मूळ हरी। ए, एक एक तीन पाच, मेळो पचीसेरो रे, छत्तीस तत्वेरो। मूळ हरी। एक म्हणजे अव्यक्त, नाही जे आकार, जेतोनी चराचर हरीसी भजे। पेलो तत्व अन पेले कनती तीन म्हणजे तीन गुण कतरा वेगे? चार। एक, तीन अन पुन्हा पाच। कतरा वेगे? पाच अन चार नऊ। नऊ वेगे नी? हा। ए पाच, एक एक ने दी हुए पाच पाच। ए वा भाई वा। ए पाच पाच रहेगे 25। 25। 25 तत्वेरो मूळ हरी। एक तीन पाच। आहो, जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे आणि शाने करोनी सोडावे सकळ जन। नऊ वेगे नी, पेले नऊ वेगे। एक, तीन आणि चार। पाच तत्व आणि ये चार, नऊ वेगे। आणि पाचे कंती एक, एक कंती पाच, पाच के तो वो 25 आणि वो नऊ। कतरा वेगे? 25 आणि नऊ, 34। दी तत्व लगाडन दो, पण 36 तत्वेरो मूळ हरी वो, 36 तत्वेरो। ए, दी तत्व वजी कुणसे रे नाम। पाणी माई सुतोरो देख नारायण। हरी नाम भळावो नजरे नरे। एक तीन पाच मेळो 25 रे। आहो, विषय जार पण विषय लागो करन बोलरो छू। मात्र विषय विषय गावळो मनक्या छे। ई बेटे जन देखतानी गावळो मनक्या छू। पण विषय असो र, कतरा वेगे? 34 वेगे। पण दी तत्व मन रात भरेम चावच की दी तत्व कुणस भा। 36रो मूळ हरी म्हणजे महाविष्णू भगवान। वो विष्णूनच हरी कच। नारायण बी वोनच कच। हा? भवानी ही याद मी। हा, एवढीच काय? हा, रवी राठोड। रवी राजेभाऊ राठोड, कोळेगाव तांडा, वनेर सामती 51 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद, सेवाभाया सामकेडी आशीर्वाद। कतरा? 34 वेगे बापू। बापू, मुंडी मत हाला तू निस्ता बे ना। एक दन भजनेन जामेलो म। एक डोकरा सारी रात मुंडी हालारो। हानू, हानू कर, म बोलो की मुंडी हालाव, म बोलो की मुंडी हालाव। जन मन काई वाटो की डोकरान खूबच अभ्यास काई गो। हाव, खूबच अभ्यास काई गो। परभाती उठून डोकरा कन गे, बापू, वो रातेन काई मुंडी हालारो तू सारी रात, मको काई, काई हमार चुको काई? जन दुसर मनक्या के रे महाराज, मुंडी हालारो ये के लागो डोकरा सारी रात, डोकरा बेरोज के लागो। जो बेरो वेन कोनी, आपणे कान देन सांभळेर। मारोई चुक रे तो म कोनी केरो, मन जाव जासो काई छेनी। 25, ओ पाचा पाचा 25 आणि ये नऊ, 34 तत्व वेगे। आजी दी तत्व मन रात भरेम चावच। ओ दी तत्व जर जुटगे तो 36 तत्वेरो हरी तयार वेगो, तयार। ए पाणी माई सुतो नारायण रे। सुटी माई फुटो कमाळा, पाणी माई सुतो नारायण रे। सुटी माई फुटो कमाळा। पाणी माई सुतो नारायण रे, सुटी माई फुटो कमाळा। पाणी माई नारायण पाणीन माई सुतोच, लारेर कविकार सुद्धा केमेले महाराज। जळथळ भरोच रे आसमान, लुंड खुंड पडोच रे भगवान। पाणीम सुतोच महाराज, पाणीर माई। पण आ पाणीर माई कोण छ? नारायण छ। विष्णु भगवान छ, जेन हरी कच जको ओनच कच। पाणीर माई सुतोच, पण हरीर याडी आणि बाप कोण छ? ओन याडी बाप कोईतरी वी आणि ओन तयार करेवाळ। ओर याडी आणि बाप कोण छ? ओन तयार किदे महाराज। ओर याडीर नाम छ, ओर बापेरो नाम छ। अन ओन गर्भ, उ याडी ओ पाणी मेल मेली छ। अन ओ गर्भे कंती सुरुवात वीच महाराज। ओन सुट्टी माई काई दन, कतरा दन सुतोच ऊ। 1000 दिव्य वर्ष निंद्रा लीदो, निंद्रा लीदो, निंद्रा लीदो। ओन माया माई धरस्तानी नींद लीदो, पण ओ सुट्टी माईती एक कमळ निकळो महाराज। कमळ अंकुर फुटो, अंकुरज। ए पाणी माई सुतो नारायण। कतरा तत्व लागे अजून? 36 तत्व। 34 तत्वेर गणना म तमेन कर दिनो। कळगोनी, पाचा पाचा 25। आकाश तत्व पेलो। आकाशेर काम, क्रोध, भय। पाचेर, एकेर कंती पाच करेचा नी। काम, क्रोध, भय, मोह। असे प्रकारे पाच ओर कंती। पण आकाशे कंती वायू मळो। वायुवे कंती पाच, चलन, वलन, धावन, आकुंचन, प्रसारण। पाच। वे पाच। अन वायुवे कंती तेज ह्यो तेज। तेज म्हणजे अंगार। अंगार। अंगार छ कोनी? अंगारेन मुंडो छ काई? अंगारेन दी मुंडा। अंगारेन दी मुंडा, सात जिभे। काय? जिभेर नाम, जिभेर नाम चाव, जिभेर नाम। मुंडेर नाम। चार सिंग, तीन टांगे। अंगारे। पजू अंगारेर तत्व कुणस? बाजीराव महाराज। भूक, तरस, निंद्रा, आळस, ये अंगारेर तेजेर तत्व पाच। पुन्हा कुणसो रेगो? आप, म्हणजे पाणी, लाळ, रक्त, मूत्र, शोणित, वीर्य, ये पाणी। ओर नंतर पृथ्वी, अस्थि, मज्जा, नाडी, नख, केस। हानु के जाय। नी तो काई तरी डायरेक्ट हानु कोनी। जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे। अंगारेन कतरी मुंडी छ? दी। बाजीराव महाराज, तू ध्यान रे, तू मुंडी हलाव कर म्हणजे। हा। अंगारेन मुंडी दी, सिंग चार, जिभे सात, टांगे तीन। ये चावस जना भजन होस। नाही तर शरीरात पाकळन काही नाही सांभळेवाळ बी मुंडी हलाव किदो, केवाळ केव किदो, वा भाई वा, वा भाई। सीता रावण उठाले गो, वा भाई वा, उठाले गो, उठाले गो। कोनी नी? अब तू केस नी बज उठा। तो ओर नंतर पाच तत्व, 36 तत्व मूळ हरी करेर छ आपणेन। हरी तयार वेर नंतर ब्रह्मदेव विधाता तयार वियो। ब्रह्मदेव मुंडा कतरा? पाच। पाच। पाच मुंडा छ, एक मुंडो तुटे। वतरा साबित केर छेनी, फक्त मोजका मोजका केरो, साबितेर विषय छेनी। तो ब्रह्मदेव ऊपर बेसगो महाराज, के पर? कमळेर फुलेर। म काई से घलडन लेरो तो असो काई छेनी। साबित जर घलडन ले तो दुसरी वेळेस पाळी घालेर गरज कोनी पडनी। लार लार कोईतरी राशनी करेवाळो लागस। जन, हा, वरबड सरबड करणो लागस। नी तो वरबड सरबड न के तो खरपेवाळ्यान काम कती मळे। हा, खरपेवाळी भारी हुशार। एखादी जणी आंग पातले जाणो तो लार खडा खपकावो। ए, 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 होट सर, ए, होट सर। अन हुशार तुम्हारी याडी हन परबेटी जको भी, वो काई साधा छेई महाराज। आबज, आबज नाक देणे खाता 3-3 हजार रुपया। लाडकी भेन, आब काई साधा छे के? तो, पण कई केन पडगे छ, कई केन पडगे छ, हनु मुंडा वतार मिली जो। हाव, हमारा तो वेगोच, अब हमारा जणीन पडे कोनी, म काई करू? हा, अनु वेगोच कती बती करन, जना, पछ ऊ तत्व तयार वेगे, ब्रह्मदेव तयार वेगो, अन ब्रह्मदेव वत बेटो रोज महाराज, ब्रह्मदेव चारी वडी दिटो, कोई दकारो कोनी के लागो, अरे म कती तयार वियो? मन तयार कुण कीधो? मार कोई बाप याडी छ काई? ब्रह्मदेव, ब्रह्मदेव पडगो विचारेन, काई दन चलेगे बितान, आसो विचार कीधो मने मन। वा, वा। उतरे लागो कमळेन पकडन रे, पकडन रे। रे, पुढे मारे, पुढे मारे। हो, ब्रह्मदेव पकडतो पकडतो उतररो जन, खूप चलेगो हेट दूर जन, कतरा योजनेर कमळ वेतो भेन। वा वा। काई दन रात चलेगे आत्मना, तरी ब्रह्मदेवेन पतो लागरो कोनी, हुडकारो जन। बोल, बोल। ब्रह्मदेवा तो होटो फार रे, ब्रह्मदेवा तो होटो फार रे। आहो, ब्रह्मदेव विचार कीधो, वो कमळेर दांडीन पकडतो पकडतो हेट उतरो। टाइमेर बंधन छ, हेट उतरो महाराज, पण ओर पतो लागो कोनी, लागो कोनी जन होटो फरो न वो कमळेर दांडी बेसगो। भगवानेर पडगी फिकीर जन, भगवान रूप तो बदलान, काई केरोर ब्रह्मदेवेन, मान मान मारवा थेन। वा वा। पण मानरो कोनी ब्रह्मा वाथेन रे, वाथेन रे। मानरो कोनी ब्रह्मदेव वाथेन रे, वाथेन रे। आओ, पेलो तो राउंड वेगोच भेना, अब दुसरो वेगो भेना। फक्त चित्त देन सांभळो भजनेन, काई काई विषय छ जको, जे जे कळी हमेन जको केवा छा तमनेन। वा वा। न तो परभाती कोई कोई किया कतेर ला देखो महाराजन, काई काई केर देखो भेना, हमेन काई कोनी कळो रे भगा। जय सेवालाल, जय सेवा।